अगर सिख कम्युनिटी का सिख कम्युनिटी के अंदर इसका दस परसेंट भी नफरत का बरजे ना इन्हें सारा कुछ चढ़ जाए जी जब केदारनाथ की आई थी जब केदारनाथ की आपत आई थी ना जब इन्हीं के लोग वहां के ऊपर के जो फिर मैं धर्म का नाम ले लूंगा फिर बुरा मानते हैं बहुत ज्यादा जब इनके लोग पांच रुपए के बिस्कुट के पैकेट को सौ सौ रुपए का डेढ़ डेढ़ सौ दो तो, सौ दो तो, सौ रुपए का बेच रहे थे जब इन्हीं के लोग लाशों पे से सुन, उंगलियां काट काट के सोने की अंगूठियां निकाल रहे थे जब इन्हीं के लोग भूखे मरते बच्चों के माओ की गोद में बच्चे और रास्ता के पीछे से बंद हो गया और एक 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 शीशी दूध की हजार हजार रुपए में बेच रहे थे तब गुरु गो गोविंद जब गोविंद धाम गोविंद घाट गुरुद्वारा साहब ने ना इन्हें फ्री में छत दी थी और फ्री में लंगर दिया था मैं उस समय वही था हाई गाइज आई हैव जस्ट रिसीव्ड पुलिस प्रोटेक्शन फ्रॉम द वडोदरा क्राइम ब्रांच And I had not even applied for it. So I feel really overwhelmed with gratitude to Vadodara police and Gujarat police for taking such a quick, prompt action. And for all those who are worried about me, please don't be. I am safe. And thank you, uh, Government of Gujarat, for giving me the protection. And thank you, Jai Hind, Har Har Mahadev. नमस्ते एवरीवन मुझे अभी ही पता चला है कि मेरे अगेंस्ट एफआईआर दर्ज कर दी है एस पी अमृतसर ने मुझे ये दुख हो रहा है कि मैंने जो गुड फेथ में किया था वो बहुत गलत तरीके से उसको रिसीव किया गया है परसीव किया गया है मैं ट्वेंटी जून को वहां पे गोल्डन टेम्पल में अपना माथा टेक के आई थी मैंने अपनी सेवा भी करी थी वो सब मैंने ट्वेंटी को किया था ट्वेंटी को सुबह योगा देखा जैसे दिलजीत दोसांझ बहुत फेमस पंजाबी सिंगर है बोलते हैं कि योगा अपनी लाइफ का पार्ट बनाना चाहिए तो वही मैसेज को स्प्रेड करने के लिए मैंने सोचा कि मैं भी कुछ कर लेती हूँ जिससे लोग पंजाब में ज्यादा लोग योग को अपनी लाइफ में अपनाएं अनफॉर्चुनेटली मेरा ये एफर्ट बहुत गंदी तरीके से और बहुत गलत तरीके से परसीव किया गया है जिससे मुझे बहुत दुख हो रहा है मैं आपको बताना चाहूंगी कि ट्वेंटी फर्स्ट को जब मैं ये शीर्षासन कर रही थी या जो मेडिटेशन का मैं पोस्ट कर रही थी उस दिन जिन्होंने फोटो खींचा था मेरा वो भी सरदार जी थी सरजा सरदार जी ही थे और सबके सामने ही किया था उन्होंने भी मुझे ऐसा नहीं बोला कि आप गलत कर रहे हो तो मुझे नहीं लगा कि मैंने गलत किया पर मुझे बहुत बुरा लग रहा है कि मैंने किसी को हर्ट किया मेरा ऐसा कोई इंटेंशन नहीं था किसी को हर्ट करने का और मेरा कोई मलाइस इंटेंट भी नहीं है इसको प्लीज़ कम्युनल पॉलिटिकल मत बनाइए क्योंकि इट्स एक ओमकार इट्स इट्स सब सब कुछ एक है और जो लोग ऐसा बोल रहे हैं कि मैं बहुत गलत इंटेंशन से वहां पे आई थी वो पॉसिबल ही नहीं है उनके हुक्म के बिना ये ये पॉसिबल ही नहीं था मैंने बहुत गुड फेथ में ये किया था और मुझे बहुत बुरा लग रहा है और मैं ऐसा बोलना चाहूंगी पंजाब पुलिस को एसजीपीसी अमृतसर को क्योंकि दोनों दिन के आप सीसीटीवी कैमराज देख लीजिए और प्लीज़ आप सीसीटीवी सी कैमराज पब्लिक में डाल दो कि मुझे कोई प्रॉब्लम नहीं है बिकॉज मेरा अंदर बोलता है मैंने जानबूझ के कुछ गलत नहीं किया था मैंने गुड फेथ में किया था अगर फिर भी लोगों को बुरा लगा है तो आई एम सॉरी अभी इससे ज्यादा मैं क्या कर सकती हूँ आप लोग ने मेरे अगेंस्ट इतना uh, क्या करूँगा आप मुझे जेल में डाल दोगे क्या मीन्स क्यों मैंने ऐसा कुछ इंसल्ट नहीं किया है मैंने अपने हिसाब से पूरा गुड फेथ में किया है फिर वाहगुरु जी की इच्छा बिकॉज उनको पता है मैंने मेरे दिल में क्या है और प्लीज़ इसको आप कम्युनल नहीं बनाए और पॉलिटिसाइज भी नहीं करें और मीडिया सोशल मीडिया एवरीबॉडी प्लीज़ इसको इतना अपना व्यूज़ बनाने के लिए और अपने फॉलोअर्स बनाने के लिए इसको खाली खाली मेरे बारे में रील मत बनाइए प्लीज़ ये इतना आपको फनी लगता है वो नहीं है ये बहुत सेंसिटिव टॉपिक है और मेरे को इसके लिए डेथ थ्रेट्स रेप थ्रेट्स पता नहीं क्या क्या मिल चुका है अभी तक मुझे पुलिस प्रोटेक्शन दे दी गुजरात गवर्नमेंट ने आई एम वेरी थैंकफुल वरना क्या होता मेरा बिकॉज यू नो इट्स वेरी सैड कि लोगों ने अपने हिसाब से परसीव किया है मेरा जो अंदर का रियल इंटेंशन था वो तो अनफॉर्चुनेटली uh, किसी को दिख नहीं रहा है आई डोंट नो आई एम वेरी सॉरी अगर आपकी भावनाओं को ठेस पहुंचा है पर वो मेरा इंटेंशन कभी था ही नहीं और इतना बड़ा गुना मैंने नहीं किया है कि आप मुझे मारने की धमकी दे रहे हो रेप की धमकी दे रहे हो मेरे अगेंस्ट एफआईआर हो गई है तो अब क्या कर सकते हैं लाइक आई डोंट डिजर्व दिस फिर देख अब जैसी भाई गुरु दी इच्छा रब रखा हर हर महादेव सत श्री अकाल दोस्तों जिस कुड़ी ने दरबार साहब के प्रकर्मों देवेच ਆਸਣ ਕੀਤੇ ਸਨ ਕੁਝ ਯੋਗ ਕੀਤਾ ਸੀ ਉਸ ਤੇ ਹਾਲਾਂਕਿ ਐਸਜੀਪੀਸੀ ਵੱਲੋਂ 295 ਦੇ ਤਹਿਤ ਪਰਚਾ ਦਰਜ ਕਰਵਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਪਰ ਉੱਥੇ ਹੀ ਇਸ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਰਾਨੀਜਨਕ ਖੁਲਾਸੇ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਨੇ ਜਿੱਥੇ ਕਿ ਇੱਕ ਖੋਫੀਆ ਵੀਡੀਓ ਜਿਸ ਨੇ ਸੀਸੀਟੀਵੀ ਫੁਟੇਜ ਵੀ ਹੈ ਉਸ ਨੇ ਵੀ ਵੱਡਾ ਸੱਚ ਸਾਹਮਣੇ ਲਿਆਂਦਾ ਜਿਵੇਂ ਕਿ ਕਾਫੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਹਿਣਾ ਸੀ ਕਿ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਡੂੰਗੀ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਝਾਪਦੀ ਹੈ ਦੱਸ ਰਹੀਏ ਕਿ ਕਿਤਨਾ ਕਿਤੇ ਧਰਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾੜ ਪਾਉਣ ਦੀ ਇਹ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਦਾ ਪਰਦਾ ਫਾਸ਼ ਹੋਇਆ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਔਰਤ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਅਰਚਨਾ ਮਖਵਾਹ ਹੈ ਉਸ ਨੇ 20 ਤਰੀਕ ਨੂੰ ਉੱਤੇ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪਰ ਮੱਥਾ ਨਹੀਂ ਟੇਕਦੀ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 21 ਤਰੀਕ ਨੂੰ ਇਸ ਵੱਲੋਂ ਯੋਗ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਐਸਜੀਪੀਸੀ ਨੇ ਦਾਅਵਾ ਕੀਤਾ ਹੈ ਤਕਰੀਬਨ 1 ਘੰਟੇ ਦੀ ਸੀਸੀਟੀਵੀ ਫੁਟੇਜ ਚੈੱਕ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਇਸ ਫੋਟੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਤੇ ਵੀ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਮੱਥਾ ਟੇਕਣ ਦੇ ਲਈ ਨਹੀਂ ਗਈ ਇਹ ਸਿਰਫ ਆਲੇ-ਦੁਆਲੇ ਯੋਗ ਕਰਦੀ ਰਹੀ ਤੇ ਫੋਟੋਆਂ ਖਿਚਾਉਂਦੀ ਰਹੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਆਸਣ ਕਰਦੀ ਰਹੀ ਤੇ ਉੱਥੇ ਹੀ ਇਸ ਦੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਅਕਾਊਂਟ ਤੇ ਵੀ ਇਸ ਦਾ ਇਸ ਗੱਲ ਕਰਕੇ ਵਿਰੋਧ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੂਜੇ ਧਰਮਾਂ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਿਰਦੇ ਬਲੁੰਦਰ ਦੇ ਉਹ ਧਰਮ ਗਾਸਤਾਵਾਂ ਨੂੰ ਠੇਸ ਪਹੁੰਚਾਉਂਦੇ ਹੋ ਪਰ ਜਿਸ ਧਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੀ ਆਸਤਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਤਾਂ ਹਰਕਤ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਕਦੇ ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਹੀ ਆਦਰ ਸੀ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਧਾਰਮਿਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਿਸ ਤੋ ਸਾਫ ਤੌਰ ਤੇ ਚਲਕਦਾ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਇਹ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਬਦਨਾਮ ਕਰਨ ਦੀ ਅਤੇ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ 파ੜ ਪਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਇਸ ਦੀਆਂ ਕੰਗੜਾ ਨੌਤ ਦੇ ਨਾਲ ਫੋਟੋਆਂ ਵੀ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਉੱਥੇ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿ ਉਸੇ ਦਿਨ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਫੋਟੋ ਆਖ ਚਵਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਸਣ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਮਰਸਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਸਥਿਤ ਦੁਰਗਿਆਣਾ ਮੰਦਿਰ ਵਿਖੇ ਵੀ ਗਈ ਉੱਥੇ ਇਸ ਨੇ ਕੋਈ ਆਸ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਤੇ ਜਿਸ ਦੇ ਕਰਕੇ ਇਸ ਔਰਤ ਦੇ ਹੁਣ ਇੱਕ ਹਿੰਦੂ ਵੀਰ ਵੱਲੋਂ ਵੀ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਲਾਸੇ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ ਤੇ ਦੋਸਤੋ ਇਸ ਔਰਤ ਨੇ ਹਾਲੇ ਤੱਕ ਵੀ ਇਹ ਆਪਣੀ ਹੀ ਉਸ ਆਸਰ ਨੂੰ ਸਹੀ ਇੱਕ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਠਹਿਰਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਦਾ ਕਹਿਣਾ ਕਿ ਮੈਂ ਤਾਂ ਆਦਰ ਸਤਕਾਰ ਕੀਤਾ ਸੀ ਪਰ ਇਸ ਨੇ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ ਆਪਣੀ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਮੰਨ ਕੇ ਮਾਫੀ ਨਹੀਂ ਮੰਗੀ ਸਿਰਫ ਇਹ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਕਿਸ ਦੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਉਠੇ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਤਾਂ ਮਾਫੀ ਮੰਗਦੀ ਹੈ ਵਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਆਪਣੀ ਉਸ ਹਰਕਤ ਨੂੰ ਵੀ ਇਹ ਜਸਟੀਫਾਈ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ ਜਰੂਰ ਕਮੈਂਟ ਕਰਨਾ ਆਓ ਦੇਖੋ ਇਹ ਪੂਰੀ ਵੀਡੀਓ ਹੋਰ ਤਾਂ ਜੇ ਖਬਰਾਂ ਦੇ ਲਈ ਬਣੇ ਰਹਿਣਾ ਲਿਮਿਟਿਡ ਗਿਆਨ ਦੇ ਨਾਲ ਵਸਕਾ ਕੰਗਨਾ ਕੇ ਇਸ਼ਾਰੇ पे ਇਸਤੇਮਾਲ ਹੋਆ ਉਸ ਲੱਤੀ ਵਹਾਂ ਜਹਾਂ ਕੇ ਇਸਨੇ ਫੋਟੋ ਖਿਚਵਾਈ ਔਰ ਸਿੱਧੀ ਭੱਗ ਗਈ ਹੈ ਵਾਪਿਸ ਡਾਇਰੈਕਟ ਵਾਪਿਸ ਗਈ ਇਸਨੇ ਨਾ ਤੋ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਮੇ ਮੱਥਾ ਟੇਕਾ ਨਾ ਇਹ ਲੰਗਰ ਹਾਲ ਤੱਕ ਗਈ ਇਹ ਕਹੀਂ ਨਹੀਂ ਗਈ ਇਸਨੇ ਬਸ ਆਇਆ ਮੱਥਾ ਟੇਕ ਔਰ ਇਹ ਭੱਗ ਗਈ बार बार इनके अंदर से सिखों के प्रति जो नफरत है ना वो बार बार निकलती है ना अगर सिख कम्युनिटी का सिख कम्युनिटी के अंदर इसका 10 भी नफरत का भर जाए ना इन्हें सारा कुछ ध्यान ध्यान चढ़ जाए जी जब केदारनाथ की आपत आई थी जब केदारनाथ की आपत आई थी ना जब इन्हीं के लोग वहां के ऊपर के जो फिर मैं धर्म का नाम ले लूंगा फिर बुरा मानते हैं बहुत ज्यादा जब इनके लोग पाँच रुपए के बिस्कुट के पैकेट को सौ सौ रुपए का डेढ़ डेढ़ सौ दो सौ दो सौ रुपये का बेच रहे थे जब इन्हीं के लोग लाशों पे से सोन उंगलियां काट काट के सोने की अंगूठिया निकाल रहे थे जब इन्हीं के लोग भूखे मरते बच्चों के से माओ की गोद में बच्चे हर रास्ता के पीछे से बंद हो गया और एक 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 शीशी दूध की हजार हजार रुपए में बेच रहे थे तब गुरु गोविंद जब गोविंद धाम गोविंद घाट गुरुद्वारा साहब ने ना इन्हें फ्री में छत दी थी और फ्री में लंगर दिया था मैं उस समय वहीं था